सजण ऐं साणे का अणासी विसरे, हैफ़ तनी खे होए वतन जिन विसारियो। लतीफ़ियात सिंध सथ जा साथियो, ये लतीफ़ की बोली। दोस्तों, असां जंहिं सथ में शामिल थिया आहियूं, दोस्तनि जे तरफ़ां ही तोहफ़ो मिलियो कार्ड, इहो असां ठहिरायो आहे ऐं पंहिंजे गले में हार सम्झी पातो आहे ऐं इहो वचन वरजायूं था त जेके बि उसूल मतन हिन ते लिखियल आहिनि उन ते पूरा लहंदासीं, कोशिशि कंदासीं ऐं हिन फ़िक्र लतीफ़ जे पैगाम खे सिंध समेत पूरी दुनिया में पहुचाईंदासीं। जीअं मुर्शिद लतीफ़ पाण फरमायो आहे, साईं सदाईं करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार, आलम सब आबाद करी। हक़ लतीफ़, सच लतीफ़।